हाँ पतासो, आ जे बेबे पतासो, भीतरे सूं। एक किमे नी करदी, कपड़्यां की तै करण लाग री हूँ पतासो। त्यारी के जुट री हूँ बेबे मैं तो। मखा तै तू करके नै झोला में घाल ल्यूँ। अर मन्नै तो पोता भेज्या था बेबे पतासो। मखा जा, तेरी दादी नै बुला के ल्या। अर मखा नू ना बताइए के काम है। मखा वा तो ओड़े तै नाट जेगी। मखा नू कह दिए, तन्नै मेरी दादी घरां ए बुलावै है। अर आ जे बेबे पतासो, पहलां तो बैठ जे, फेर बताऊंगी के काम है। ले अंगूरी, आगी बेबे, फेर ईब तो बता दे के काम है। के बेरा बेबे, पोता तो जांदा ए नू बोल्या, ए दादी पतासो, तन्नै मेरी दादी अंगूरी बुलावै है। मखा रे के काम हो गया, काम बता दे। नू बोल्या, ना दादी, काम नी बतांदा, तन्नै ओड़े बुलावै है, तौली आ री इब्बे आ। मखा रे बेटा, बता दे, मखा तड़कै नै आ जूंगी दोपहरी में, ईब तो मखा काम पड़्या है मेरा, तेरी ताई तो खेत में जा री है। अर बेबे अंगूरी, घर का काम तन्नै बेरा है, मैं ही करया करूँ हूँ। नू बोल्या, ना ना, इब्बे आ, जमा इब्बे बुलावै थी। मन्नै तो सोच्या फेर, मखा चाल, ए बेबे काम छोड़ के नै आई हूँ अंगूरी। मखा और अंगूरी बुरा मान जेगी, इब्बे चाल। बेबे फेर बता दे तौली ही, मन्नै तो जाके काम भी करणा है अंगूरी। ना ए पतासो, फेर कहवैगी मन्नै कहवै है। ना बेबे, तू तो जमा काम कै पाछै पड़ री है। तेरा तो हाय काम, हाय काम। आए छोड़ दे इस काम नै। तू ए गाफा भर री है बेबे, जे छोड़े तो बहू आपे नी करै। अर बेबे ले काम बताऊंगी के काम है। ए हरिद्वार नहाण चालांगे, सारी जणी त्यार हो री हैं। सूरजमुखी, धन्नो, ए पार्वती, अर ए और तो और, या दवाने की बहू भी त्यार हो री है, जो सी कड़ियां ए नी नहाण जाया करदी, कड़ियां ए नी भजनां में जाया करदी। हैं, वा भी नू बोली कंदे, आ बेबे चालूंगी। अर सारी हाण हाण की त्यार हो री हां बेबे, देख पतासो। कट्ठी होकै चालांगे, क्यूँ नी चालेगी, चालणा पड़ेगा। हम तो पिछली बार भी कट्ठी होकै नहाण गए, पिछली साल भी कोनी गई ना, ईब कै तो लेकै चालूंगी तन्नै। ज्याए तै मन्नै पोता तै नू कह्या, मखा तेरी दादी है नी पतासो नू पूछै नी के काम है। मखा काम ना बताइए, पोता नै तो बेरा ए था। हरिद्वार नहाण खातर कहवैगी। मखा आपे कह दूंगी मैं, उरे कह दिए आ जेगी। नू बोल्या, ठीक सै दादी। ज्यां तै कोनी बताया बेबे पोता नै तो, अर ज्यां तै मन्नै बुलाई। और मखा त्यारी कर लेगी, तड़कै नै चालांगे बेबे सवेरे। ए, मन्नै तो त्यारी कर ली बेबे पतासो। देख, कपड़े घाल लिए बेबे झोळे में, अर बहू नै बेबे पंजीरी बणा दी। अर नू बोले, नहा आ माँ। अर बेबे बहू अर छोरा तो नू कहै थे, माँ म्हे नुहा ल्यावांगे माँ तन्नै गाड्डी में। फेर बेबे मैं ए नाटगी पतासो। मखा ना, आण कियां गेल्या सैनी जिसा रंग, मखा इसा है नी थारै गेल्या कोनी। ए आण नै तो आण प्यारा बेबे। आण कियां गेल्या तो नहा कै नै न्यारा ए आनंद आवै बेबे। आण आण की कट्ठी होकै चालांगे नी, भजन गांदे जावांगे, हांसदे बोलदे जावांगे। न्यारी ए संगत की शोभा है बेबे। हैं, अर इसे इसे भजन है, ए या सारे दोपहरे सीखे हैं मन्नै अर धन्नो नै तो। हाँ, यो भजन गा के देख्या बेबे मन्नै। ए फेर बताऊंगी भजन तो कोसा ना, फेर तू त्यार हो ले बेबे। हैं, तू क्यूँ नी होंदी त्यार? ए बहू बेटियां तो मैं कह द्यांगे, तेरे हाय हाय धन हो री है बेबे, इस धन नै छोड़ दे, ए बूढ़ी तो तू होगी। ईब तो पाछै कद नहाण जाओगी पतासो? ईब चालदे पैरे नहा आ, घर तै लिकड़ना भी चाहिए। ए हरिद्वार पे तो ठंडी ठंडी फुहार पड़ै बेबे। हाँ, मेरा तो है नी इतना, मेरे पां चालेंगे नी, जितनी नहाई जाओगी मैं तो इतनी नहाऊंगी बेबे। ए नू उठै बेबे एकदम बादली, अर बरस जे बेबे ऊपर। अरे हरिद्वार का जे ठंडा पाणी। आ बेबे, इतना ठंडा पाणी है, मैं तो नू कहूँ, सारा पाप ओड़े कटै है। और ए गोते मारांगे, जो पाप पूप कर रखे हैं, वे कट जाएंगे पतासो। कुछ बेबे नहा नू के भी देखणा चाहिए। अरे बेबे पुन इसे इसे भूखे बैठे हरिद्वार पे, कितना ही पुन कर ल्यो, हाथ तै भी छोड़ ले बेबे। एक काम काम का, यो काम कोनी गेल्या चालता। किमे पुन करो भी गेल्या चालेगा। अरे इब तो तेरी नहाण की टेम है बेबे, घूमण की टेम है, भजन करण की टेम है। ना पतासो, लेके जाऊंगी। लोभ लाभ नै छोड़ दे, लोभ कै पाछै पड़ी रहवै तो। सब तै न्यारा लोभ है बेबे तन्नै, म्हामनै तो कोनी पतासो इतना लोभ जितना तन्नै है। हाँ अंगूरी, चालण तो के बात है बेबे, चाल पड़ूंगी, छोड़ दूंगी काम तो। फेर नू बता दे, तामे आओ कै दिन में गी? पतासो, झूठ तो मेरे पै बोली नी जा करदी, आपे बोल्या करां साची, तन्नै बेरा है मेरी झूठ बोलण की आदत कोनी। बेबे आवांगे पतासो पूरी 15 दिन में, घणखरा सामण तार के नै, सारियां की आज सलाह हुई थी बेबे, दोपहर नै कट्ठी हो रहे थे। न्यू बोली, नहाण जाओ तो बोल्या फिर तीसरा दिन के आवै, फिर तो बोल्या खूब नहा कै आवै अर सारे हांड फिर के देख कै आवै। अर बेबे बहू छोरे भी न्यू बोले मेरे तो, सारियां ए के बोले बेबे, न्यू कह ठीक सै बिक ज्यो, नहा आओ अर सारी चीज देख के आइयो। ईब तो तामे चालण फिरण जोगी हो, फिर जमा बूढ़ी हो ज्योगी, फिर न्यू करोगी बैठी बैठी, कौन घुमावैगा तामनै? नुहा तो ल्यावांगे बोल्या, फिर हांड फिर कै तो कोन दे सकदी जमा बुढ़ापा में। अब ले ईब तो थारी टेम है। अर बेबे हम तो देख जावांगे जमा खुशी तै त्यार हो रहे हाँ। मखा पतासो नै भी लेके जावांगे, छोड़ के नहीं जांदे। ए और तो और पतासो, मन्नै तो हनी 5-5 किलो की तो पंजीरी की पीपी भरवा ली बेबे सारी जणियां नै। हाँ, बहू बेटे बोले, भूख लागेगी, अर बोल्या, खाइयो अर देखियो, नहाइयो। और ए बेबे खूब नहा कै आवांगे बेबे पतासो हरिद्वार पे, अर खूब पुन्न कमा कै आवांगे बेबे। ना फेर के जमा आँखां तै दिखणा बंद हो ज्यागा, कानां तै सुणना बंद हो ज्यागा, फेर के फायदा बेबे? इबे फायदा है घूमण फिरण का, फेर कोई फायदा नहीं पतासो। ज्याएं तो कहूँ मखा ए वा पतासो और रहगी, मखा उसनै और ले चालां। सारी जणी न्यू बोली, वा कोन जावै बेबे, तेरा कह्या मान दियो तो तू कह के देख ले। फिर मन्नै है नी जद कट्ठी हो रहे थे, जुए भेज्या था पोता, अर तू तो फिर भी न्यू कहे, मैं तो काम छोड़ दिया हैगी, बहुत बार लेके आई पतासो, कड़ियां घूम ले फिर ले बोली, काम काम का पाछा ना पड़े। ए अंगूरी, तू भी आच्छी बोली बात करे है बेबे। एक काम कूम का कड़ियां नी गाफा भर री, पड़्या रहोगा काम तो। फिर बेबे तम तो आओ ए कई दिन में गी तो तनु का घणखराक सामण तैर का आवांगे। आए फिर तीजां का भी पाछा हो जेगा घणखराक सामण में तो। आए मेरी कोथली आओगी अर बहू की कोथली आओगी बेबे। बेबे अंगूरी, मेरा तो इसा जोर का सूट दिया करे भतीज बहू। अर भतीजे इसा सामान ल्यावे बेबे खाण का जमा बढ़िया, मो आला घ्योर ल्यावे मेरा तो। आई मैं तो हरिद्वार नहाण बिक जूंगी। पाछे तो उस सूट की हेरा फेरी कर देगी बहू। ओ सूट तो आप धर लेगी पेटी में, पेटी में तो भूंडा काढ़ के धर देगी। न्यू कह देगी, "यू हाथ है तेरे घर तै।" अर बे ओ मो आला घ्योर सारा एक खाए पावेगी। छोड़े कोनी मेरे खातर, न्यू ए कोन सोचा हरिद्वार जा रही है सासू, उस खातर छोड़ दे। हैं? अर बेबे, बहू के घर तै भी सुथरा ए सूट आवे, सुथरा ए देवे समधन, ए उसती भी पेटी में धर लेगी। हैं? गत्ता आला काढ़ के धर देगी, न्यू कहेगी, "यू ए हाथ है तेरा।" अर बहू की कोथली आवे नी, मैं तो के करूं, उसका भाई धरे नी कोथली, जदे मैं ही खोल दिया करूं, मन्नै जदे बेरा पड़ जे, हेरा फेरी करने कोन देंदी। यो सूट तो मेरा है, घणा बढ़िया हो तो उसका है, अर थोड़ा माड़ा हा बेरा लाग जे छाप सी का, यू मेरा है। आई पाछे तो दन्नू सूटां की अंगूरी हेरा फेरी कर देगी, और नहाण नै तो जी क्यां तै नी करदा। ए सोचूंगी, जी तो बतेरा करे है, तामे आण आण की जाण लाग री, और के बेबे इसी के थपरी है मेरा काम की, पड़्या रहेगा काम अंगूरी। फिर बेबे धोखा यू है, तामे एक काम कर लियो ना अंगूरी, तीजां पाछे चैल पड़ियो, कोथली काथली आ लेगी, फिर नहा आवांगे, ईब टाल कर द्यो। नहीं पतासो, फिर कह देगी मन्नै कहवै है, ईब तो तेरे गैल झगड़ना ही पड़ेगा। 1 घंटा होगी मन्नै समझांदी नै, माथा मारदी नै, मखा ए काम का लालच छोड़ दे, हाय हाय धन ना करे, मखा दान कर ले। आए तेरे फेर भी अकल कोन लागी पतासो, तन तो वाए जैत फेर दिखाई दी बेबे। बोल्या बहू का पीर तै सूट आओगा, मेरा घर तै सूट आओगा, कोथली आओगी, बहू सामान नहीं छोड़ेगी। ए बोली, इब तो न्यू कहूँ थी, दान कर ले, नहाया पाप तैरया, तो एड़े भी कंदे कंदे पाप कमाण लाग रही है। ए फिर बहुए पारेगी सूट है, और कोई तो कोन पारदा, वो भी दाने है। ए बोली पतासो, ना ए बेबे, बोल्या जिसकै है नी अकल नी बड़े नी, उसकै बड़े कोनी। बोल्या सारी रात रामलीला देखी, सीता किसका बाप। ए न्यू कहा करें पतासो, हाथ दिए थे दान करण नै, आए तो दान करण तै अटगी। कद राम बजेगी पगली, आए तू तो चार ठगां नै ठगली। कद राम बजेगी पगली, जीभ देई थी ए भजन करण नै, जीभ देई थी ए भजन करण। हाय तू तो चर्चा ए चुगली में बड़गी, कद राम बजेगी ए पगली। आए तू तो चार ठगां नै ठगली, कद राम बजेगी ए पगली। कान दिए थे ज्ञान सुणन नै, ज्ञान। ए बोली सुण ले, इब देऊं थी तन्नै ज्ञान। ए बोली छोड़ दे यो लालच अर नहाण चाल, इब तो तन्नै धक्का तै लेके चालांगे। भजन करता आवे थे तन्नै। ए बोली तो इसे उसमें बड़ रही है, पाप तैरया जो सा कुमै रख्या नी पाप, ओ पाप नै हरिद्वार में तैरया बोली, ले ले ज्ञान अर भजन गाया कर, भजन आगे अड़ेंगे बोली, चाल। वाह वाह अंगूरी, इसी भी ना सोचे मन्नै, ईब तो चालूंगी थारे गेल्यां नहाण। तू के सोचे है, मैं घर का लोभ कोन छोड़ूं, ए मन्नै तो छोड़ दिया आज तै। अर जान दिए, ईब तैयारी करूंगी बेबे मैं भी। तामने तो 5-5 किलो की पंजीरी की पीपी भरी है, बेबे तो 10 की भरेगी। सारी बेब्यां नै भी खुआओगे, इसी निरा घी घाल रख्या मन्नै तो। हाँ, घी में गचमच करके ल्याओगी, ताम भी के जाणोगी। मैं तो कहूँ थी बेबे, म्हारा बहू इसी है, ए छोड़ दिया मन्नै तो आज तै। हाँ, अर तू के कहवै है अंगूरी, तन्नै तो यू भजन सुणा, मैं तो इसे भोले के भजन गाऊंगी। हरिद्वार जाओ तो भोले के भजन गांदी जाओ, दूर की दूर मेरी बेब्यां नै भजन गांदी सुणांदी जाऊंगी। इसे इसे भजन आवै बोली, तामने तो कदे भी नी आवै। मैं तो सत्संगा में कोन जांदी, कड़िया नहाण कोन जांदी, जै तो कोन गाया करदी, और आवै तो सही मन्नै भजन है। भोले नै मना ले पार्वती, पर्वत पे चढ़ जे पार्वती। गोरा कहवै मेरा दामण सिमै दे, भोला कहवै रै मेरा ब्योंत नै। भोले नै मना ले पार्वती, पर्वत पे चढ़ जे पार्वती। गोरा कहवै मेरा कब्जा सिमै दे, भोला कहवै रै मेरा ब्योंत नै। भोले नै मना ले पार्वती, पर्वत पे चढ़ जा पार्वती। गोरा कहवै मेरा चुंदड़ रंगा दे, भोला कहवै रै मेरा ब्योंत नहीं। भोले नै मना ले पार्वती, पर्वत पे चढ़ जे पार्वती। सुणा दियोगे, और भी आवै, निरे आवै। हाँ, भोले की भांग के भी आवै। यो भांग आला कोनी के। वा तो पड़ने लगी ओ भोलेनाथ, बूंदियां पड़ने लगी। औरां नै बोई हरी हरी मेहंदी, भोले नै बो दई भांग, बूंदियां पड़ने लगी। वा तो पड़ने लगी ओ भोलेनाथ, बूंदियां। औरां नै सींजी हरी हरी मेहंदी, औरां नै सींजी हरी हरी सब्जी, भोले नै सींज दई भांग, बूंदियां पड़ने लगी। वा तो पड़ने लगी ओ भोलेनाथ, बूंदियां पड़ने। औरां नै काटी हरी हरी मेहंदी, भोले नै काट दई भांग, बूंदियां पड़ने। वा तो पड़ने लगी ओ भोलेनाथ, बूंदियां पड़ने लगी। औरां नै पीसी हरी हरी मेहंदी, इस भोले नै पीस दई भांग, बूंदियां पड़ने लगी। वा तो पड़ने लगी ओ भोलेनाथ, बूंदियां पड़ने लगी। औरां नै लाई हरी हरी मेहंदी, या तो भोले नै पी लई भांग, बूंदियां पड़ने लगी। वा तो पड़ने लगी ओ भोलेनाथ, बूंदियां पड़ने। औरां के रच गई हरी हरी मेहंदी, औरां के रच गई हरी हरी, मेरे भोले के चढ़ गई भांग, बूंदियां पड़। के सोचे है अंगूरी, इसे जोर जोर के जाणू अर दूर की दूर गाऊंगी, मेरी बेब्यां नै अच्छे कह दूंगी भजनां तै अर पुन तै। ईब देखिए बेबे कुकर पुन करेगी, इज्जत की मैं तो सुणन लाग रही थी। अर बेबे की मेरी बात किसे नै लालच हो जे घर का अंगूरी, किसे नै होवै कोनी ना। मैं तो जाऊँ हूँ अर तैयारी करण दे मन्नै। ठीक सै, तैयारी कर लिए, आज चालणा है तड़कै नै पक्का। ठीक सै, सारी जणी नू कहवै थी, बिल्या नी पतासो तो कह्या ए कोन मान्नै, इतना धन का लालच में मन्नै एक छोटी बात इसी सी करी। आहो, अर तड़कै नै बखत तै आ लिए, जा इब तौली ही तैयारी कर।